इबे खराब होणा था, पहले ही लेट हो री हूँ। कोई दिख भी ना रह्या, मदद ही कर देता तो। के करूँ इब? के हो गया मैडम जी? जी, ये स्कूटी खराब होगी मेरी, एक बार देख लो ना, चाल जा तो। लो, मैं देखूं। लो जी। Thank you. Ram राम चाची। राम राम बेटी। कड़े जा आई? एक कूड़ा गेर के आई हूँ। हे बेरा चाची, ये उम्र रह रही है के कूड़ा गेरण की? इब तो घर में बहू आ रही है अर फिर भी तसला ठाई फिरे है। ए, फिर वा बहू तो ड्यूटी पे जा है ना, उसने कड़े फुर्सत है। अच्छा, आज तो तन्ने होड़ ले ली, उसने कड़े फुर्सत है। तड़का ने बुढ़ापा घणा भी आओगा, फिर वा किसे काम का हाथ नहीं लगाओगी। और ड्यूटी आली के काम कोनी करदी घर का? हे बेटी, कोई बात ना, इतना हड्ड पां चालना है, इतना कर ल्यूं। ना ना, आदत पड़ जा बालक ने गेरे जिसी। और ड्यूटी जाओ, उसते पहले काम करके चली जाए। कितना काम से थारे घर में, तम चार माणस हो घर में, के काम रहे बता? चालती चालती कर दे बहू इतना काम तो। कहो तो बेटी तू ठीक से, माणस तो हम चार हाँ, पर बेरा ना वा तो क्यां में उलझी रहे है। बस दो ए काम करे है, एक तो रोटी सब्जी बना के जागी अर एक झाड़ू पोछा। बता चाची, अर म्हारा देख, चार रोग डांगर है, सारा एकली काम करूँ, घेर का भी अर घर का भी। सासू ने किसे काम का हाथ ना लगाण दूँ, बैठी ने चार रोटी पकड़ाऊँ। ए, मेरे इसे कर्म कड़े, मेरे कर्म तो भगवान ने पहले ही फोड़ दिए। मैं नाटू थी अक किम्मे ना धरे इन नौकरी नाकरियां में, अपना घर संभाल ले। पर ना, उसने तो जिद है नौकरी करण की, अर जो नौकरी करनी थी जिसने, वो घरां बैठा है। या तो सही, नीत माड़ी हो रही है। अर ना तो थारा बेटा ने देख ले, खुद कमावे है। मेरे तो एक के बात कह है, घर का काम कर और बैठ के खा, मौज ले, तन्ने घर ते बाहर जाण की जरूरत कोन्या। बेटी सही कह है वो, लुगाई का काम तो यो ही होया करे, घर ने संभालण आला, नौकरी नाकरी तो लोग करया करें। इब के करां, जनक ना तो नौकरी लाग्या अर ना फेर इसा ब्योंत था अक इका कोए काम धंधा करवा द्यां। तन्ने तो बेरा ही है, तेरा काका छोटे छोटे ने छोड़ के चल्या गया था, क्यूकर पाले हैं ये मन्ने, मेरा ही जी जाणे है। कुछ भी हो चाची, बात तो सै गलत ही। मैं तो नौकरी लाग रही होती तो भी मेरी सासू ने बैठ के ही खुआती, काम मेरे पे ना करवाया जाए। अरे बहू का सुख यो ही होया करे। ए बेटी, तेरे बरगी भागां आली बहू एक आधी ए हो है, सारी एक सी ना होंदी। चल ठीक सै, कई काम पड़े हैं, चालूं हूँ, हैं? हाँ हाँ चाची, कर ले, नसीब में जो तो भुगतना सै है। देख ले, कितनी वार हो रही है, आज इब ती ना आ ली है महारानी। रोज इस टाइम ती आ लिया करे। असल में उसने कोई कुछ कहणिया ए कोनी, अर ना किसे का डर भय उसके। खुद की मर्जी चलावे है, जी में आवे वो करे है। माँ, किमे काम हो गया होगा, आ जाएगी। तू क्यां तै चिंता कर रही है इतनी? हाँ भाई, मैं क्यों करूँ चिंता? इब तो वा पीसे कमा के ल्यावे है, वा ए है इस घर की चौधरण। माँ, किसी बात कर रही है तू? मैं तो नू कहूँ किमे काम हो गया होगा ना, रोज इस टाइम तो आ ए लिया करे। काम के हो था? कोई प्राइवेट नौकरी थोड़ी करे है अक ओवर टाइम करेगी। सरकारी नौकरी करे है, जितने घंटे की ड्यूटी है उतनी करे अर फिर अपने घर ने आवे। ठीक सै माँ, करूँ फोन, पूछूँ किधर हैगी। हाँ, कर ले। ले, बस हो गया ना दूध का दूध और पानी का पानी। भाई, मैं पहले भी कहूँ थी, अपने आप ने महारानी समझे है वा। नौकरी लाग रही है तो किसे ने कुछ ना समझती, समझ्या? वो भी उठा है, कहूँ जब। हाँ, कित थी इतनी वार लगे? रोज इस टाइम तो आ लिया करती। जी, आज ना वो स्कूटी खराब होगी, स्टार्ट ना होके दे रही थी, बताओ के करती? स्कूटी खराब कद होगी? बेरा ना, चलते चलते आपे ही बंद होगी। फिर एक आदमी था, उसने स्टार्ट करके दी। फिर फोन, फोन भी ना ठाया तने? कितने फोन कर लिए तेरे धोरै। ओहो जी, स्कूटी चाल रही थी ना, बेरा ही ना लाग्या। तो फोन करके बता सके थी, स्कूटी खराब होगी। ओहो जी, आप भी ना छोटी छोटी बातां की टेंशन ल्यो हो। चालो भीतर, आपने चा बना के प्याऊंगी। अक ना पियो? क्यों? ज्यां तै लेट आई है के, अक चा ना बनानी पड़े? ना माँ जी, किसी बात करो हो आप, इब बना के ल्याई चा तो, आप बैठो। ल्या ना चाय, कित रहगी? ल्यो। बहुत टाइम लगा दिया। बढ़िया चा में टेम में लाग्या करै, उबलण देऊँ इसने कई देर ताईं। एक बात कहूँ? और जनक की बहू कोनी जो नौकरी लाग रही है? कौन, पूनम? हाँ, क्या हो गया? नौकरी का चक्कर में घर का एक भी काम कोनी करती। अरे तो सही है, के तो नौकरी करवा ल्यो, के घर का काम करवा ल्यो, एक ही चीज बनेगी। दोनों काम के तरह करेगी एकली वा? अच्छा, और हम दोनों काम करण लाग रहे? तो तू कित नौकरी जावा था? तो नौकरी बरोबर है डांगर संभालने, उसते भी दुगना काम करां। उसका पैंडा तो छूट जाए 5 बजे, और म्हारे 5 बजे पीछे दूध काढना हो भैंसां का। अरे तो नू बता, पूरे दिन तो ऑफिस में झिक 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 झिक, फिर घर आते ही फिर घर का काम कर लाग जाओ। इंसान ने आराम भी चाहिए हो सै। रहण दो, मन्ने सारा बेरा है। वे लुगाई नौकरी नू ही लागे है कि काम तै पीछा छूट जाएगा, घर का काम कोनी करना पड़े फिर उनने। जदे तो स्याणी, मन्ने तू आगे ना पड़न दी। मन्ने बेरा था, जे अगर तू भी नौकरी लाग जाएगी, तो फिर यही कहानी म्हारे घर में होती हांडेगी। अच्छा, थारा कहण का मतलब यो है कि मैं काम तै बचूं, काम कोनी करदी मैं। मन्ने इसी नौकरी की लोड़ कोनी, ठीक सै? अपणा घर का काम सुथरी ढाल कर ल्यूं। बूझ के देखियो थारी माँ ने, किसे काम का हाथ कोनी लगाण दूं। अरे तो मेरी जान, तेरे ते कोई शिकायत ही कोनी मन्ने। तू काम तो बहुत बढ़िया करे है, और वो कह्या करे ने, अपणा घर में काम करे और दूसरां ने अच्छा लागे। बेरा है, चाची अंगूरी तो बहुत दुखी कर रखी है, किसे भी काम का हाथ ना लगावा। पड़न दे ने, तन्ने के मतलब दूसरां की जिंदगी तै, उनकी जिंदगी वे अपने आप काटेंगे। और सुन, मैं जाऊँ सूं अभी ऑफिस के आड़ी ने, ठीक है, मेरी रोटी ना बनी। क्यों? मैं लेट आऊँगा बस। कद आणा तक आ लोगे? टाइम का तो बेरा ना, शायद 11-12 बज जाएंगे बेरो। फिर मैं बाट देखूँ अक सो जाऊँ खा के रोटी? तू अपने रोटी खा के ना सो जी, मैं अपने खा के बाहर तक जब ही आऊँगा। ठीक सै तो। सुनो, काल ना मन्ने थोड़ा जल्दी जाणा पड़ेगा ड्यूटी पे। ठीक सै, चली जिए। तो आप ना सुबेरे जल्दी उठ के मेरी थोड़ी काम में मदद करवा दियो। माँ आप देख लेगी काम ने, तू चली जिए। ओहो, माँ के कोनी इतना बस की काम, आप मेरी मदद करवा दियो थोड़ी बहुत। ठीक सै तो, तू ये इस काम धाम ने समेट दे। इब टेम तै सोवेगी, जब सुबह उठा जागा। ठीक सै, सोऊं हूँ, बस इन कपड़्यां ने धर दूँ। सुन, एक काम और करिए, आधे घंटे बाद से मन्ने दूध गरम करके दिए। ले इब, इब तो खुद ही नू कहो थे सो जा, इब एक काम और बता दिया खुद ने ही। मन्ने लेट हो जागा, थम नू करियो, दूध अपणा आप घाल लियो, गरम तो मन्ने कर ही राख्या है। ठीक सै तो, सो जा तू। कौन सा है? जनक? हाँ माँ। सोया ना इब ती? वो माँ, दूध पीऊँ था। ले, उस महाराणी पे दूध भी ना दिया गया तेरे ते। नौकरी के लागी, काम करण की नीत तक कोनी उसकी, तो सोगी होगी। माँ, उसने सवेरे जल्दी जाणा है ड्यूटी पे। तो दूध देण में कौन सा टाइम लागे था उसने? कोई बात ना माँ, मैं आप पी लूँगा। भाई, उसका तो यो ही काम रहेगा, तू मन्ने बता दिया कर, मैं कर दूंगी तेरा काम। ठीक सै माँ, जा लेट हो रहा है, सो जाए, कर ले आराम। मैं तो सो जाऊंगी, तू न्यू करिए रसोई ने बंद कर दिए, बिल्ली हांडा है। ठीक सै, कर दूंगा मैं। सारा काम मन्ने करणा पड़े है। बता, मेरी तो तड़के ही पहला रेल बना दी। उसने दांव बेरा है अक मेरे बस का ना है यो काम करना, फिर भी सारा काम छोड़ के जाती रही। कर ले माँ आज तो, कल मैं कह दूंगा, अपना काम करके जाया करेगी फिर। ड्यूटी पर 9 बजे जाना हो उसने, 4 बजे उठ के सारा काम कर सके है, पर ना, नौकरी का घमंड हो रहा है उसमें। के बात होगी माँ, किसके के घमंड हो रहा है? अरे बेटा, आ गया तू, बहुत दिन में आया, ठीक ठाक तो सै ना तू? माँ, मैं तो ठीक सूं, थम बताओ अपनी। हम भी ठीक सां भाई। अर तन्ने फोन फान भी ना करया, सीधा ही आ गया। भाई, मैंने सोचा थमने सरप्राइज ही दे दूं। चलो, यो भी बढ़िया करया। न्यू बता, पढ़ाई किसी की चाल रही है तेरी? बढ़िया चाल रही है भाई पढ़ाई। 2 महीने का कोर्स और बचा है, और एक दो फार्म भर रखे हैं, उनकी तैयारी चल रही है। ठीक है बेटा, कम तै कम तू तो नौकरी लाग जा, यो तो ना लाग्या। फिर के हो गया माँ, भाई नौकरी ना लाग गया तो भाभी नौकरी लाग रही, एक के बात सै। भाई, एक बात तो कोन्या, जे यो नौकरी लाग रहा होता तो उसने कुण जान दे था ड्यूटी पे? फिर इसा के हो गया माँ, अपने खातर तो दोनों बराबर। जा भाई, कर ले आराम, थका रहा होगा तू। ठीक सै भाई। अरे माँ, तू न्यू कर, रोटी बना ले, संदीप भी भूखा आया होगा, अर मन्ने भूख लाग रही है। शर्म तो ना आती होगी, बहू आए पाछे भी माँ पे रोटी बनवा बनवा खावे है। संदीप, तू कब आया? बस भाभी, इब आया हूँ थोड़ी देर पहले। अच्छा, और बता, तेरी तैयारी किसी की चाल रही है? बढ़िया चाल रही है भाभी, बस थोड़े दिन की बात और सै, फिर मैं भी तेरी ढाल नौकरी आला हो जाऊंगा। हाँ, भगवान करे तू जल्दी नौकरी लागे। चल ठीक सै, मैं कपड़े बदल लूँ, फिर घर का काम भी करना सै। ना, तू क्यों करे काम? काम तो हम कर लेंगे, नौकर जो रख रखे हैं तने। माँ, के हो गया? किसी बात करो हो आप? सही कहूँ हूँ, काम की चिंता थोड़ी है तने, काम तो हम कर लेंगे सारा। माँ, जब मैं घर में रहूँ हूँ, जब तो मैं आप तै कहती ही कोन्या काम की, सारा काम मैं आप ही कर लूँ हूँ। अब ड्यूटी पे जाए बाद पाछे तै तो कुकर करूँ मैं काम? होते होते भी ना करती, आज तड़के सारा काम न्यू का न्यू पड़्या था। तो माँ, आज मन्ने थोड़ा जल्दी जाना था ड्यूटी पे, और मैं थारे बेटे तै बता के गई थी। फिर थोड़ा बहुत तो करके जा सके थी। जी, टाइम हो तो करूँ ना, उड़े ड्यूटी पे भी टाइम पे जाना पड़े है मन्ने। माँ, के हो गया? थोड़ा बहुत तो काम थम भी कर सको हो। भाभी नौकरी करे है, उड़े भी जाके काम करना पड़े है और घर ने भी आके काम करना पड़े है। थोड़ा बहुत काम में हाथ बटा दोगे तो क्या हो जाएगा? भाई, काम करने के इस धोरे टाइम कोन्या, पर या नौकरी लागी तो न्यू सोचा है अक हम नौकर हाँ इसके। माँ, इसा कुछ कोन्या, सबने मिलजुल के ही काम करना पड़ा करे। माँ, नौकरी करनी भी जरूरी है, ना तो क्यूकर काम चालेगा इस घर का? देख लिया, देख लिया के? या न्यू सोचा है अक जणु इस घर ने या ही चला रही है। ना ना माँ, मेरे कहने का यो मतलब कोनी। तेरे कहने का चाहे कुछ भी मतलब हो, मेरी बात कान खोल के सुन ले। हम तेरे नौकर नहीं हाँ, अपना काम आप संभालेगी, समझ गई? संदीप, मेरे कहने का यो मतलब ना था। बेरा ना माँ और मन्ने गलत क्यों समझ रही है? भाभी, मन्ने बेरा है आप इसे ना हो। इस घर का सारा खर्चा, मेरा खर्चा आप ही तो ठा रहे हो, और इस घर का सारा काम आप संभाल रहे हो। कोई बात ना, माँ का मूड ठीक होगा जब आप सही हो जाएंगे। आप जाओ, आराम कर लो। एक बात बताओ। हाँ। जब मैंने आप तै न्यू कही थी अक सवेरे उठ के काम में मेरी थोड़ी मदद करवा दियो, फिर आप के बोले? अक माँ अपना आप कर लेगी, तू अपने ड्यूटी चली जाइए। तो मन्ने के बेरा तू एक भी काम ना करके जावेगी। तो करके तो जब जाऊँ ना, जब मेरे धोरे टाइम हो। ड्यूटी भी तो करनी जरूरी है, अक नहीं? इसका मतलब नौकरी लाग रही है तो काम हमने करना पड़ेगा? जी, मेरे कहने का वो मतलब कोन्या। तो के मतलब सै? तू न्यू ही तो कह रही है, मैं नौकरी जाऊँ हूँ तो थम काम करो। कमाल करो आप भी। मैं तो बस न्यू कहूँ हूँ, जब कदे मेरे कन टाइम ना हो, कम से कम जब तो डमाल सको हो। माँ सही ए कहवै है। के सही कहवै है माँ? तू हमने इस घर के नौकर समझे है। माँ, चालूँ मैं। ठीक है बेटा, जा और बढ़िया तैयारी करिए अपनी। माँ, मैं तो बढ़िया तैयारी कर रहा हूँ, थम ढंग से रहा करो। रे हम तो ढंग तै ही हाँ, के बिगड़ रहा है हमारा? माँ, मैं नू कहूँ, भाभी भी इस घर की बहू है, तू उसकी गेल्यां दूसरे बरगा व्यवहार मत ना करया कर। तो और के करूँ? उससे की सुणे जाऊँ और उससे के ऑर्डर माने जाऊँ? माँ, ऑर्डर मानण की कौन कह रहा है? मैं तो नू कहूँ, मिलजुल कर रहा करो और थोड़ा बहुत काम में हाथ बंटवा दिया करो। इस उम्र में हाड़ गोड्डे चालते रहेंगे। मेरे तो पहले ही भतेरे चाल रहे हैं। के चाल रहा है माँ? रे यो चाल रहा है भाभी की ओड़ में। के मतलब माँ? न्यू कह है उसके काम करे जाओ तम, वा तो नौकरी भी करे है। भाई, नौकरी लाग रही, के एहसान करे म्हारे पे, घर का काम तो करना पड़ेगा। भाई, मैं नू ना कह रहा, थम तो मन्ने गलत समझ रहे हो। अरे कोई गलत ना समझ रहा भाई, तू अपनी पढ़ाई पर फोकस रख और नौकरी लाग। और अपनी चिंता तो कर ना रहा, औरां की सोचे है। ठीक सै माँ, जाऊँ मैं। ठीक सै, और इसकी चिंता छोड़ दे। ठीक। जा आराम ते और फोन कर दिए। देख ले छोरे के काम, माँ कहन तो बोलता कोन्या, भाभी की इतनी मेर आवे है, भड़क लागे चालता चालता भी। ए पूनम, एक कप चाय का ल्याइए, सिर में दर्द हो रहा है मेरे। देख ले, जो सुनती भी हो तो कुछ भी कहो, घमंड में तो आए रही सै या। नौकरी लाग रही तो इसका मतलब यो थोड़ी है म्हारी सुनाई ए ना करे। ए सुन्या कोन्या के? चा का कप दे दे एक, ना बना दूंगी तन्ने मैडम कट्ठी ए। हाँ माँ, आई, बस थोड़ी देर रुको। के बात होगी? बोली ए कोन्या, सुनी सै के ना उसने। हाँ माँ। माँ जी की बच्ची, कोड बर की बोलण लाग रही हूँ मैं। सुने कोन्या, जानबूझ के काना पर कै तारण लाग रही है? माँ जी, नहाऊं थी मैं। मैडम जी, म्हारी भी सुन लिया कर। अक नौकरी लाग के म्हारे तै भी ऊपर का होगी। किसी बात करो माँ आप, रोज की रोज यही बात। मैं अपना काम करूँ थी। मन्ने तेरे तै कई बार समझा ली, यो नौकरी का घमंड मेरे आगे ना चाले, किते और दिखाइए जाके। बहू सै, बहू की ढाल रह ले, चुपचाप काम कर लिया कर, ना लागेंगे ना ओले सोले, सारी समझ में आ जाएगी, समझी? ठीक सै माँ जी, मैं नू करूँ हूँ, मैं या नौकरी छोड़ दूँ हूँ, घर पर रह के घर का ही काम कर लूँगी। कम से कम नू रोज रोज किसी की सुननी तो ना पड़ेगी। छोड़ दे, 100 बार छोड़ दे। के एहसान दिखा रही है इस बात का? और मेरे आगे जुबान थोड़ी कम चलाया कर। आए, काम का लाग रही है के? हाँ चाची, अर मन्ने कौन सा ड्यूटी जाना है, घर का काम ही डमालूंगी। भीतर का तो सारा कर आई, इब यो बाहर का रह रहा, इसने करण लाग रही हूँ। हाँ बेबे, सही बात सै। जो नौकरी ना लाग रही, वे तो अपना काम संभाले ले हैं। दिक्कत तो उनकी है ना, जो नौकरी लाग रही है। लेकिन चाची, थमने तो ना आती होगी कोई दिक्कत? क्यों ए, म्हारे के काम कोन्या? चाची, काम तो सै, पर करण आली भी तो रही तू। के मतलब? मतलब चाची, थारे भी तो वा नौकरी लाग रही है, और काम तो फिर सारा तू ही करेगी। घर की नौकर बना राखी तू। ए सही कहे बेबे, मेरे तो आप उसकी नौकरी कती पसंद नी, पर यो छोरा भी पां लेंदा हो। वो तो सागी पां ले ले, जे कहो तो। के कहूँ, मैं तो समझा समझा छक ली, पर मेरी माने भी कोई। नू ही थोड़ी ना सुनेगा चाची, सीधी उंगली ते घी ना निकले ना, तो उंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। के मतलब? तू के कहना चाहवे है? साफ साफ बता, मेरे समझ में ना आ रही। मतलब यो चाची, जे तू नू चाहती हो उसकी साचे में नौकरी छूट जाए, तो थोड़े बहुत धप्पोसले करया कर तेरे बेटा आगे। तंग आई ना, वो आपे कह देगा अपनी बहू ने कि नौकरी छोड़ दे, फिर तेरी मौज रहेगी, काम आपे कर लेगी वा। कहवे तो सही है तू। देखिए चाची, कदे मन्ने ही बुरी समझ ले, मैं तो तेरे भलाई की कहूँ हूँ। क्यों तू सारी हाण काम के लागी रहे ना, मेरा कसूता जी जले है। ना ए, तन्ने क्यों बुरी समझूं थी? मैं तो बस मेरे संदीप की बाट देखूंगी। जो वो नौकरी लाग जाए ना, तो इसी बहू ल्याऊंगी, अक मेरी खूब सेवा पानी करे। ठीक सै बेबे, जा हूँ, संदीप इब्बे गया है, नु कहेंगे बेटा के जाती घर ते लिकड़गी। ठीक सै। ठीक। म्हारी तो इस घर में कोई सुणाई कोनी, कोई भी किम्मे भी कह के चल्या जा है। के हो गया माँ, किसने के सुणा दिया? भाई, सुणना ही पड़ेगा, दो रोटी जो खाणी है, बूढ़े हो गए इब हम, किमे कहांगे तो के बेरा घर तै काढ द्यो। किमे होया भी होगा माँ, किसने के कह दिया? खामखा रोला करण लाग री। बेटा, इब खामखा ए लागेगा, तन्ने भी अर तेरी मैडम ने भी। क्यों, नौकरी जो करण लाग री है वा। माँ, या के बात होगी? उसने किमे कही है के? भाई, वा के किसे ने समझे है कुछ? सब तै ऊपर वाए हो रही है इस घर में। के कही सै माँ उसने, तू नू बता। तड़के का सिर में दर्द हो रहा है और एक कप चाय की कही थी, वो नहीं दे लिया इब तई। अच्छा? अच्छे के, मेरा तो सिर पाट्या जा है। और ऊपर तै उसने किमे कहूँ हूँ तो ओळी बोले है। एक मिनट रुक माँ तू, मैं यो आया। अरे सुणे के? हाँ जी, क्या हो गया? माँ तै उल्टा बोलण की हिम्मत क्यूकर होगी तेरी? मैंने क्या उल्टा बोल दिया जी? एक बात बताऊं, यो नौकरी का घमंड किसी और ने दिखाइए, मेरे ऊपर इसका दोष ना दिखावे, समझी? जी, मन्ने तो कुछ कहा ही कोनी आप तै। माँ तै कह दी, और इसते ज्यादा तू के कहेगी? जी, माँ तै भी मन्ने तो किम्मे ना कही। माँ चाय बनाने की कहवे थी, उस टाइम पे मैं नहा रही थी। एक बात कहूँ, जे इस घर में रहना है ना, तो माँ की बात चुपचाप सुन लिया कर, ना तन्ने बना दूंगा मैं नौकरी आली। कुछ ना, बता के कहवे था? स्याणी, मैंने तेरे तै पहले ही कही थी, देखिए सारा पसीना में पसीना करवा दिया। मैंने कही थी एक आधा मजदूर भेज दूंगा, वे खोल देंगे सारी गठड़ी अपने आप। मजदूरी करके गया है, तूड़ा तो वे ही गेर के गया है, पर पोट कोनी खोल के गए वे। और मेरे पे एकली पे हो कोनी। आपां ने किते बाहर ते थोड़ी ना बुलाने थे, मैं फैक्ट्री में ते ही भेज देता मजदूर। ओहो श्याणा, मजदूर आवेंगे उनकी बाट देखूंगी के? चार चार डांगर खड़े हैं, उन तै न्यार भी गेरना था, और इतनी कैड़ी गांठ लगा रखी, मेरे पे तो खुले भी कोन्या। मैं तन्ने पहले ही कहूँ था, अक फैक्ट्री वाला मजदूर आता ना, सारी तो पोट खोल के जाता। ये गांव का रहवे कामचोर, देख लिया, दम में छोड़ के भाजगा ना काम ने। श्याणा, मैं तो नू सोची, जे फैक्ट्री में तै मजदूर बुलाऊंगी, तो थारे काम में दिक्कत आवती। मखा ले गाम में तै बुला ले, पर मन्ने के बेरा था गाम आले निकम्मे निकलेंगे, काम भी पूरा ना करके गए, और पीसे चाहिए उनने पूरे। जब ही तो मैं कहूँ था, वे नौकरी तो करे हैं अपने। ओहो श्याणा, नौकरी तै बात याद आई, वा चाची अंगूरी है ना, अपनी बहू की नौकरी छुड़वाण ने हो रही है। नौकरी छुड़वाण ने हो रही है? हाँ। क्यों? अरे बावली, 70-80 हजार रुपया लेण लाग रही, और के चाहिए उनने? बेशक 70-80 हजार रुपया लेण दियो, घर का तो किम्मे काम ना करे। और चाची अंगूरी कद लग काम करेगी? सही सै, लुगाई की कमाई तै के घर चाल्या करे? देख, मन्ने तो इसा लागे है, वा अंगूरी चाची ज्यादा ना, तेरा उसका नौकरी छुड़वाण में मन कर रहा है। और देख, दूसरा घर में घणी ताका झाकी करनी ठीक कोन्या, अपने घर ने संभाल ले, समझ गई? अर इब जाके मेरा पाणी घाल दे, मैं फैक्ट्री में जाऊंगा, पहले ही लेट करा दिया तन्ने। ठीक सै। ठीक करया बेटा, न्यू खींच के रखेगा ना, जब काम चालेगा। और के माँ, नौकरी करे है तो हमने गुलाम बना के रखे के? न्यू दब के ना रहा जावे। दे वा आगी। आज तो किमें जल्दी आगी। न्यू करे बहू, दो कप चा बना ल्या गर्मा गर्म। बनाऊँ माँ। वो माँ, मैंने नौकरी छोड़ दी। के? यो के मतलब होया? नौकरी छोड़ दी? किस पै बूझ के छोड़ी है? वो जी, घर का काम टाइम पे ना हो पावै था ना, इस करके छोड़ दी। अब से मैं थारा काम टाइम पे करया करूंगी। हाँ भाई, इब भी घमंड में आके छोड़ी है नौकरी इसने। या न्यू सोचा है अक इसकी नौकरी बिना काम क्यूकर चालेगा म्हारा? इसके बिना काम ना चलेगा के? मैं अपने आप चला लूंगा अपना काम। ठीक है जी, मैं चाय बना के ल्याऊँ। देख ले बेटा इसके चलत्तर। कोई ना माँ, इसकी अकड़ आप निकल जाएगी। जब करेगी ना घर का सारा काम, आपे बेरा पाट जाएगा, टेम टू टेम करना पड़ेगा सब किमे। फिर तू के करेगा? करना के है माँ, देखूंगा कोई नौकरी मिल जाएगी। देख ले बेटा, इबे तो खर्चे घणे ही बच रहे हैं। तू घणी चिंता ना करे माँ, मैं आप कर लूंगा। देख लिया महारानी ने, इसा हमने के कर दिया था जो नौकरी छोड़ के आण खड़ी हुई? छोड़ देती संदीप लाग्गे पाछे। के करूँ, आँख तै तो जमा ए दिखणा बंद हो गया। क्या हो गया माँ? कुछ ना बेटा, तू बता, के रहा, बणी किते बात? ना माँ, किते ना बणी बात तो। बेटा, क्यूकर काम चालेगा न्यू तो, खर्चा तो ना लिकड़ै न्यू। तो के करूँ, कितना तो घूम लिया, किते नौकरी मिल ए ना रही। बेटा, मेरी तो आँख तै भी दिखणा बंद हो गया, या भी दिखाणी पड़ेगी। तो के करां माँ, पीसा तो एक भी कोनी। थोड़े दिन रुक जाओ, फिर देखांगे किमें करांगे। या रही रे एक चुड़ैल, सही काम चाल रहा था, नौकरी छोड़ के बैठी है उरे। माँ, एक बात कहूँ, यो सब कुछ तेरे कारण होया है। जब थोड़ा बहुत काम कर लेती ना, तो ये दिन ना देखने पड़ते। अच्छा बेटा, ईब सारी गलती मेरी? रे मन्ने के उसते न्यू कही थी अक नौकरी छोड़ के घरां बैठ जा? तो थोड़ा बहुत घर में काम कर लेते, तो उसने नौकरी छोड़ने की दिक्कत ना आती। जा फिर, बन जा उसका नौकर। इसी कोई बात ना है माँ, अर वा कोई नौकर ना बनाना चाहवे। तो मैं के करूँ इब? नौकरी तो वा खुद छोड़ के आई है। माँ राम राम, भाई राम राम। राम राम बेटा, तू इतना तावळा? इब तो गया था। तो के करूँ माँ, आणा पड़्या। फोन तो ठाती ना आप, मन्ने कई बार फोन कर लिए ना, भाभी फोन ठाती। वा कोर्स की फीस भरनी है, ज्यांतै आया हूँ मैं। बेटा, वो ले, भाभी भी आ गई। भाभी, वा कोर्स की फीस भरनी है, मैंने फोन करया, आपने फोन भी ना ठाई। देवर, वो काम के लागी रहूँ हूँ ना, फोन कानी थोड़ा कम ध्यान जावे है। चलो कोई ना, ले पैसे दो, फीस भरनी है मैंने कोर्स की। देवर, पीसे तो कोन्या मेरे धोरे। तो भाई आप दे दो रुपये, मैं क्लास छोड़ के आया हूँ। आज जब वापस चला जाऊँगा ना, तो काल की छुट्टी ना करनी पड़ेगी फिर मन्ने। वो भाई, रुपये तो मेरे धोरे भी कोनी। के बात सै, दोनों ही नाटो हो? मैं आगे पढ़ूँ कि ना पढ़ूँ फिर? और भाभी, आपकी तो सैलरी भी आई होगी, आप कने क्यों कोनी रुपये? इसने नौकरी छोड़ दी। क्यों? नौकरी क्यों छोड़ दी? वो देवर, माँ और थारे भाई के काम ना होवे थे नौकरी के साथ साथ। माँ, कमाल की बात सै, थारे दोनों तै तो घर नै रह के भी घर के काम ना होवे, और भाभी नौकरी पर तै आके भी घर के काम करे। चलो ठीक सै, थारे तै काम ना हो था, कम तै कम प्यार तै तो रह सके थे। बेटा, गलती होगी म्हारे पे। अर बहू, मन्ने माफ कर दे। हम बस अपने अपने बारे में सोचे गए, तेरे बारे में तो कदे सोची ए ना। हाँ स्याणी, गलती तो मेरी ही थी। तू घर ती जावे जब घर का काम करके जावे, आवे फिर घर का काम करे, और ऊपर ते नौकरी भी करे। सोचनी तो हमने थी, पर हमने तो सोची ही कोनी। माफ कर दे हमने। ना माँ जी, इसी कोई बात कोना, आप माफी ना मांगो मेरे ते। यो सब तो ठीक सै, मेरी फीस कौन देगा? मैं देऊंगी देवर। तू कित ते देगी बेटी? माँ, मन्ने नौकरी छोड़ी कोना, मैंने तो बस 20 दिन की छुट्टी ली थी, और इसने भी कोई फीस ना चाहिए। इसकी फीस तो मैंने पहले ही भेज दी थी फोन पे। माँ, मैं तो एक बात कहूँगा कि सारे जने मिलके एक दूसरे की ताकत बनो, ना कि कमजोरी। वो ही बढ़िया है अपने घर खातर। हाँ भाई।